चलो तनी अपनी पति के एगो पत्र लिखे, एंगा से काम नहीं चले। सेवा में श्रीमान पति महोदय, विषय वैलेंटाइन डे हेतु आपसे सविनय निवेदन बा कि अब भी कुछ दिन में वैलेंटाइन डे आवे वाला बा, तो ये से हम सोचनी है कि रउआ के हम पहले ही सूचित कर दें, काहे कि रउआ याद तो रहबे नहीं करेला वैलेंटाइन डे के। ये से हम बता देता नहीं कि वैलेंटाइन डे में कई गो दिन आवेला, जेमे से एगो बाटे टेडी डे। तो टेडी डे के दिने हमके एगो बड़का टेडी चाहिए, चॉकलेट डे के दिन हमके चॉकलेट चाहिए, और हाँ 5 रुपया और 10 रुपया वाला चॉकलेट ना चली, वो हम लेबे नहीं करम। और रोज डे के दिन हमके रोज चाहिए, और उहो रोज लाल रंग के होके के चाहिए, पीला हरा नीला इकुल हम नहीं लेम। और वैलेंटाइन डे के दिने हम घरे खाना ना बनाए, कोनो कीमत पर हम घरे खाना बनाइए नहीं सकेंगे, ठीक। तो उस दिन हमके ले जाके रउआ होटल में खाना खियाई बढ़िया बढ़िया। और हाँ एगो रोज से काम नहीं चली, होटल में खाना खियला के साथे साथे एगो कोनो बढ़िया गिफ्ट भी रउआ हमके देवे के पड़ी। और हाँ कोनो बहाना नहीं चली, और अगर एमे से एको नहीं हुई तो जौन भी आपके साथे हुई ओकर जिम्मेदार रउए होखम, काहे कि जब घी सीधी उंगली से ना निकलेला तो अंगुरिया टेढ़ करही के पड़ेला घी निकाले खातिर, ठीक। ए से हम पहले ही सूचित करे तानी। अगर वैलेंटाइन डे के बारे में रउआ कुछ पता नहीं होखे तो रउआ गूगल पर चाहे अपने दोस्त यार मित्र लोग से पूछ ली, जेकर बियाह नइखे भइल पे उ लोग अच्छा से बता दी। ये से रउआ जितना भी हम चीज कहले बानी ये पर रउआ एक बार विचार अवश्य करी। बस हम इतने पर ये पत्र के लिखल बंद करतानी। आपकी आज्ञाकारी सुशील सीधी साधी जलेबी के जैसन सीधी साधी पत्नी। बात कुछ समझ न आए